राम राम भाई सारी बाहणां नै, सारे भाइयां नै, काकी ताइयां नै, सारयां नै राम राम। आज मैंने ना छत पे पैर रखण तै पहले फ़ोन स्टार्ट कर दिया और फिर झाड़ू लेके आई हूँ अंदर से। तो भाई झाड़ू या फुल झाड़ू जो रिटायर हो जाए ना, नीचे घर में ना लगाती जो, वो मैं छत पे एक रख दिया करूँ और एक भाई बाहर लगाया करूँ। तो या मतलब हर रोज़ का रूटीन है भाई, शाम नै आऊँ या सुबह आऊँ, पहले तो है ना सबसे बड़ा टास्क है मेरा यो कि मन्नै यो सफाई करनी पड़े। और आज एक मज़ेदार बात बताऊँगी, पूरी वीडियो देखियो, सुनियो ध्यान से। तो भाई ये साफ़ करना सबसे पहला काम है, और उसके बाद थोड़ी न्यू सोचूं थी एक्सरसाइज करूँ, फिर मखा ला यो चूल्हा हटाना पड़ेगा। और मैं जब तक है ना तुलसी माता और ये पेड़ पौधे हैं दो चार, भाई दो चार हैं, ज़्यादा तो इब कित रहे, नज़र लग गई सही में। तो भाई बताऊँगी के बात है, वा भी बताऊँगी। तो भाई या चूल्हे नै पीछे करूँगी, मखा ला बढ़िया तरियां सेट करके फिर मखा एक्सरसाइज करूँगी। तो यो मतलब इस काम कै लाग रही थी, मतलब सुबह आओ चाहे शाम नै आओ, यो एक काम है पहले। और फिर यो टूट रहा है, यो इतनी समारा नहीं है ना, तो यो देखो न्यू ध्यान तै करूँ। 3-4 दिन तबीयत डाउन रही भाई। बात या है, वा मज़ेदार बात जो मैं कह रही थी कि बताऊँगी। मेरे हस्बैंड कल परसों कह रहे थे कि तू इतनी बीमार हो जा, कदे तो तू कती न्यू भाज भाज काम करेगी, कदे तू कती खाट कै लाग जा। मखा बेरा ना मेरे अपने आप के हो जा, मतलब मैं ठीक भी हो जाऊँ अपने आप और बीमार भी हो जाऊँ। तो फिर मेरे हस्बैंड कह रहे थे कि जाडे तै तो बच जाएगी, गर्मी तै भी बच जाएगी, किसी की नज़र तै कैसे बचेगी, तेरै लागै टोक। तो भई इस टोक का मैं कर के सकूँ बताओ? हिम्मत हो जब मैं काम नहीं करूँ तो फ़ायदा के उस हिम्मत का? अर भाई डाउन होए पीछे खाट में तै उठ्या नहीं जावे। नज़र लगाण आली का भी भला हो, या ज़िंदगी कुछ ज़्यादा ही समझ में आण लागी मेरे। तो मेरे हस्बैंड कह रहे थे कि अपनी नज़र तरवा लिया कर, न्यू कर लिया कर। तो भई कई बार नज़र उतारी जा ना, जब भी इतना बुरा हाल हो जा, मतलब चरड़ चरड़ बोलेगी वा जोत भी, जो मतलब बात वार कै लगावें है ना, तो वा भी चरड़ चरड़ बोलेगी। और फिर कई मान लो काकी ताई कोई आ रही होगी ना, तो न्यू कहेंगी, "ए, या तो घणी तेज टोक लाग रही है।" तो भाई के करां इस टोक का, कर के सके हैं? बताओ भाई, नज़र लगाण आली नै न्यू कहूँ के नज़र ना लाओ, और न्यू भी नहीं बेरा लागे किसकी है भाई, हैं? कुछ एक मतलब देखो न्यू चाहवें कि अपना काम कर लें और दूसरे कै नज़र लाए जाएंगी, या इतना करे या न्यू करे, भाई थम भी कर ल्यो, लगे रहो काम कै। पहले है ना देखो दुकान भी थी और भाई सूट भी सी लिया करती, घर का भी कर लिया करती, चूल्हे पे भी रोटी बना लिया करती, खेत में भी चली जाया करती, हार नहीं मान्या करती मैं सच में। लॉकडाउन के बाद फिर मैं मेरे हस्बैंड नै हांसी कर रही थी उनतै, मखा लॉकडाउन में लाग रही थी जब ना लागी या टोक, न्यू बोले जब वीडियो बनाण बाद में लागी तू, बोले वीडियो में जब तू सारा काम दिखाण लाग्या जब नज़र लागी है। मखा ओहो, यो तो जुल्म हो गया, इब मैं थोड़ा काम दिखाऊंगी, मैं ज़्यादा नहीं दिखाऊंगी। तो भाई उनने कई दिन पहले या बात कही थी, उसके बाद है ना थोड़ा कम मैं वीडियोज़ बनाण लागी थी। फिर कल मैं कह रही थी कि मैं अपना काम भी ना दिखाऊं तो भाई फ़ायदा के है वीडियोज़ बनाण का, इब अगला बंदा देखे तो देखे के। तो भाई या बहुत मतलब गलत बात है। और मतलब ऐसा है कि चार जनी बैठी हैं, एक उठ के जाएगी, उसके बारे में कहेंगी कुछ ना कुछ, मतलब बुराई करेंगी। फिर उनमें तै तीसरी उठ के जाएगी, फिर उसकी कहेंगी, फिर एक और उठ के जाएगी, फिर अकेली रह जाएगी ना, वा कर नहीं सकती, किसी की बुराई नहीं कर सकती, किस आगे करे, तो वा उठ के अपने घरां चली जावे। तो भाई ये है ना, मतलब बहुत ज़्यादा चल रहा है आजकल। और मेरे बारे में कुछ ज़्यादा न्यू करें, वीडियो बनावे है, बता के फ़ायदा है भाई, चाहे फ़ायदा है चाहे नुकसान है, मैं जाणूं मेरा काम जाणे। क्यों दुनिया कै दिक्कत हो रही है? जब मैं अपना काम कर रही हूँ तो भाई उस काम नै कर लेण दो ना। क्यों अड़चन डाल रहे? मैं खुश रहण की कोशिश करूँ तो खुश भी ना रहण दें भाई, परेशान हो जाऊँ तो न्यू कहें फिर परेशानी किस चीज़ की है। इब भाई मैं आँखों की एक्सरसाइज करूँ थी, तो भाई पहले दाईं तरफ से गोल घुमाणी आँखें, फिर बाईं तरफ से, तो आप देख सको हो। तो ये एक समझण आले नै तो है ज्ञान की बात, ना समझण आले चाहे मजाक बनाए जाओ भाई, कोई फ़र्क नहीं पड़ता। तो आँखों की एक्सरसाइज डेली करया करती मैं, और भाई सारी एक्सरसाइज डेली करया करती। लॉकडाउन में कदे नज़र नहीं लागी। मैं खेत में भी जाया करती, मैं एक्सरसाइज भी करती, घर का भी, दुकानदारी भी, सब कुछ लागी रहा करती, हारया नहीं करती। क्योंकि जब बेटियाँ छोटी थी तो भाई उस टाइम ज़्यादातर काम करना पड़ा करता। और मतलब मन्नै इतना हद न्यू लागे कि भाई वीडियो बनाऊँ, मैं बनाऊँ, एडिट करूँ, फिर भाई अपने भाज भाज के अपना काम भी करना है और बार बार फ़ोन सेट भी करना है। तो सारी दिक्कतें हैं वो मेरी हैं और दिक्कत दुनिया कै हो रही है, बताओ भाई, हैं? मैं किसे के आगे तै ठाती ना, किसे नै कुछ कहती ना, बिना बात की नज़र लगाण का फ़ायदा के है? अक बेरा ना भाई, इब मेरी माँ कई बार कहा करे के खून हल्का हो ना, उसकै नज़र जल्दी लाग्या करे या फेर खून मीठा हो। मखा इब यो खून भी है ना, थोड़ा चेंज करवाणा पड़ेगा, जहरीला खून चढ़वाणा पड़ेगा थोड़ा। मेरे हस्बैंड हांसी कर रहे थे कि मैं ना रक्तदान करूँ ना, तेरे में खून भी कम होया करे कई बै। इब तै खर पूरा है भाई, तो बोले वो, खून चढ़वा ले थोड़ा मेरा कढ़वा के, तेरे टोक लागणी बंद हो जाएगी। फिर मैं हांसी कर रही थी, मखा एक दिन आपकै भी लागी थी, मन्नै वीडियो बना रखी, बोले हाँ मेरे कै तो लागी। तो भाई सच में उनकै टोक लागी थी, एक वीडियो मैंने दिखाया भी था कि मन्नै उनकी बात वारी थी और जलाई थी, जरड़ जरड़ और भरड़ भरड़ की आवाज़ आ रही थी। तो भाई बहुत तेज नज़र लागै कईयां की, बच कर रहा करो, अपणे काला डोरा गले में डाले रहा करो। उस तै थोड़ा बच सकें। और बाकी एक दो बार तो बीमार भाई यूँ भी हो जाया करें, कोई दिक्कत ना है। और बाकी जो ये हद है, मतलब वीडियो बनाण लाग रही, वीडियो बनाण लाग रही। मन्नै उन बातां तै बहुत बुरा फील होया करे सच में भाई। देखो, इब या नज़र ला द्यो ना, के बुरा हाल होया पड़्या रसोई का। या नज़र ला द्यो, बीमार होए पीछे भी काम करणा पड़े है। तबीयत फिर भी डाउन थी, बुखार उतर गया, लेकिन तबीयत कई दिन बाद तक डाउन रहवे है। ऊँ तो सब क्याहें में समान यो काम का है, और रात नै भी गैस साफ करके सोऊँ और सुबह उठते ही भी करया करूँ, लेकिन फिर भी भाई वो जो काम का मतलब तेजी थी ना, वो अब नहीं रह रही मेरे काम में। तो मन्नै ना कई बाणां की बात सुन के इतनी हांसी आया करे, मतलब हैरानी की बात है। इब तै बेबे यूट्यूब के रुपये भी ना आण लगे, इब तै जलना क्यों शुरू हो लिया? तो भाई गाजर की सब्जी बनाई थी, कचरी डाल के, कचरी सुखा कर पीस राखी थी भाई, वह डाली थी, 2 चमची डाल दिया करूँ। और एक कटोरा भर के बनी थी तो उसमें 2 चमची, अगर एक डेढ़ कटोरी बनानी हो तो भाई उसमें 1 चमची डले है पीसी हुई ये कचरी। तो भाई फेर मैं रोटी बनाण लागी थी, मेरे हस्बैंड नै कही थी कि जल्दी सी रोटी बना दे, खा ल्यूँ, अपणा लोट जाऊँ। तो भाई, काले सूट पहरूँ मैं ज़्यादातर, काले स्टोल ओढ़ूँ, मेरै घणी टोक ना होवे किसे की। तो जिसकी टोक हो उसके धोरै रही रहो, भगवान मेरी रक्षा करे इब, क्योंकि मैं इतनी बीमार रहण लागी हूँ, मन्नै डर लागै है कि कदे मेरा अंतिम समय जल्दी ए ना आ जाए। मैं यूट्यूब पर स्टार्टिंग कर राखी है, मखा ले कामयाब हो जावां भाई, कुछ अपणी मेहनत तै कमाओ, अपणी मेहनत की कमाई में न्यारी ए बात होया करे। तो भाई कोशिश तो हम न्यू कर रहे हैं, और ये नज़र लाणिया पैंडा नहीं छोड़ रहे हैं। और ये कह दिया ना कि बहम है ना भाई, बहम नहीं होता, नज़र लागना भी सच में नज़र लागै है। क्योंकि मेरे साथ इसा हो है, जुकर मान लो एक दिन मैं खूब काम करूँगी, अगले दिन मैं इतनी डाउन हो जाऊँगी एकदम से। और मान लो अगर घर की घर में करे जाऊँ ना, वीडियो ना बनाऊँ अगर काम की, फिर मैं ठीक रहूँ। इब न्यू बताओ, अगर हल्की फुल्की वीडियो बना दी छोटी मोटी, तो फिर कोई देखता नहीं भाई। इब करें तो करें के, हाँ, ज़्यादा काम भेजें हैं ना, तो भाई उसमें फ़र्क रहे है, व्यूज़ ज़्यादा आवें, या सच्चाई बात है। तो भाई सब तै एक गुजारिश है, देखो अपना काम करो, परमात्मा का नाम ल्यो। और भाई, ये दूसरे की बुराई करण की आदत अच्छी ना है। कोई अपना काम कर रहा है, कर लेण दो। हाँ, कोई बुरा करे तो भाई, अगर देखो मैं कुछ बुरा करती हूँ तो कह लो, कोई दिक्कत नहीं होती मन्नै। लेकिन मैं अपनी वीडियो बना रही हूँ, अच्छा काम कर रही हूँ भाई, अपना घर का काम दिखा रही हूँ, इसमें प्रॉब्लम क्या है? मेरे समझ में बात नहीं आ रही है। शर्म आनी चाहिए कि भाई दूसरे नै डिमोटिवेट करना चाहवें हैं। और मेरे हस्बैंड या बात कह रहे थे कि जलत की भावना होया करे ना, उसमें नज़र लागे रहे। या देखो रोटी भी पड़ गई भाई। सारे कामां में गड़बड़ हो रही है, कति सारे कामां में। और भाई स्लेप है ना, बेशक सीमेंटेड है, पर मैं इसनै साफ राख्या करूँ। तो भाई रोटी उठा कर तवे पर डाल ली थी मैंने अपनी, और कपड़ा बिछा लिया करूँ भाई इसके परात के नीचे और इसके चकले के नीचे, ताकि ये आवाज़ ना करें और घिसें नहीं ज़्यादा। और बाकी स्लेप वैसे तो म्हारी भाई सीमेंटेड है, लेकिन साफ़ सुथरी इतनी है, मैं चाहूँ तो इस पे बेल भी सकूँ, लेकिन जी नहीं मानता थोड़ा। तो भाई, कदे एक आधी बाणी कर दे कमेंट, स्लेपां तै ठा कै तवे पे क्यों डाल ली भाई, साफ सफाई की जगह पे तो उठा के डाल सकें, इसी कोई दिक्कत नहीं होती। तो भाई, देखो किसी नै प्रॉब्लम लागे तो कमेंट करके कमियां बता सको आप, के कमी है, पर साथ की साथ एक गुण भी बताना पड़ेगा। अगर कमी बताओ तो साथ में एक गुण भी बताइयो। इब बताओ, एक नै कमेंट कर राख्या है, मन्नै हांसी भी आवे, बोले फूड चाले सारा घर हल्ले। तेरी सासू नै बता। बताओ, मेरी शिकायत भी शुरू हो ली है यूट्यूब पे, चैनल पे शुरू हो ली है। तो भाई कोई दिक्कत नहीं है, जिसने शिकायत करनी हो कर ल्यो, मैं घबराती नहीं हूँ, ना मैं किए तै इतनी डरा करूँ। भाई देखो, मेरे पापा कहा करते कि है ना, गलती करे तो डरे, नहीं तो डरण की कोई ज़रूरत नहीं किस्से तै। तो भाई गलती हम करते नहीं और फिर किसी से बिना बात हम डरते नहीं, ठीक है। तो या ए बात, अपना काम सेती काम और सब ने राम राम। तो ये जीवन है मेरा तो। तो भई किसे ने प्रॉब्लम है तो हो ही रहेगी, मैं घबराती नहीं हूँ। मैं न्यू ए अपनी वीडियोज़ बनाती रहूँगी, अच्छे से अच्छी जितनी हो सकेगी बढ़िया वीडियोज़ डालूँगी। और भई, बाकी किए ने पसंद ना हो तो वो अलग बात है, वो मेरा नसीब है। और हर एक औरत ने अपना ख्याल रखना चाहिए, खुश रहना चाहिए, ताकि वो अपना जीवन में आगे बढ़ सके और मेहनत कर सके। और कईयां ने जो या जलन की भावना है ना, वो खुद जल जाएंगे एक दिन। खामखा की बातां में कोई बात नहीं है, ना कोई खुशी की बात या कि भाई दूसरे के बारे में बोलते रहो, बोलते रहो। मन्ने हंसी आवे कईयां की सुन के। भाई, मन्ने खुद कानां सुन राखी है, जो ये ज़्यादा बोले हैं ना, ये इतनी स्याणी नहीं बनना चाहिए। मतलब भाई, कमी तो बता लो, कोई बात नहीं भाई, इसमें या कमी, वा कमी, मैं बुरा नहीं मानूंगी। लेकिन जो बिना बात की बात है, वीडियो बनावे सै, वीडियो बनावे सै, बता के मतलब वीडियो बनाने का? बनाऊंगी बेबे, मेरा फोन, मेरे रुपये लागे हैं, मैं तो बनाऊंगी बेबे, जब तक रुपये नहीं आ जाते ना यूट्यूब पे, इतना मैं बनाए जाऊंगी। और रुपये आए पीछे भी लागी रहूँगी मैं अपनी तरफ से, ठीक है। तो भाई मैंने दूध पी लिया, तो भाई दूध पिया करो और मौज से जिया करो, और किसे की घणी ना सुण्या करो, खुश रहने की कोशिश करया करो। या दुनिया दुख देण में आगे है, लेकिन साथ देण में कोई आगे नहीं। फिर भाई मैं कई दिन का यो साग आ रहा था, पालक, मेथी, धनिया, डाकल, और डाकल के कती छोटी छोटी लेकर आ रही थी जो मिली। तो भाई जाडे में मैं स्टोल भी ओढ़ू हूँ, कोटी भी पहरूँ हूँ, और जितना हो सके गर्म कपड़े पहरूँ हूँ, ताकि भाई नुकसान ना हो, बीमार ना होऊँ। और फिर भी मैं बीमार हो जाऊँ ना, तो भी इसने कहवै नज़र लागना। तो भाई सारी ये पालक वालक भाई धोणी, और मैंने सोची मखा ले पहले मैं है ना कढ़ाई में ये पालक वगैरह छांट ली थी, और भाई एक आधे पत्ते पीले हो रहे थे, वे हटा दिए थे, और हरा साग बनाने की तैयारी थी। इब हरा साग बनेगा, अगली वीडियो में दिखेगा वो क्या मैं क्यूकर बनाऊँगी। तो भाई कुंडी में लहसुन, मिर्च, अदरक कूट के जब बनाया करूँ, और ये बेरा है जब, मतलब मैंने पूरी वीडियो भेजनी शुरू करी है ना, सच में उसके बाद ऐसा होया मेरे कि मैं बीमार होती ए चली गई, होती ए चली गई। लेकिन मेरी एक आदत है भाई, पिछली वीडियोज़ आप सब ने देखी होंगी, मतलब मैं बीमार होए पीछे भी परमात्मा का नाम नहीं छोड़ती, बल्कि और ज़्यादा ध्यान हो जाया करता मेरा, बीमार होया करती जब। और ईब न्यू मान लो भाई, ईब ठीक हूँ तो घर का काम करया, सुबह शाम राम का नाम ले लिया, तो ये है देखो, सुबह उठते ही याद करया करूँ परमात्मा ने, और फिर सोते टाइम, और भाई खाली टाइम मिल जाए उस टाइम भी अपने थोड़ा राम का नाम ले लिया करूँ, बाकी ज़्यादा नहीं। बल्कि बीमार थी ना जब, स्पेशल मंदिर में जाया करती, और भाई, सच में कीड़ नाल जमाना, मच्छी ते वो डालना दाना, वो करया करती। तो भाई हरा साग जो पालक वालक डाली थी ना, चना भी कच्चा तोड़ के ल्या रही थी, चने के जो कच्चे पौधे हों वो तोड़ के ल्या रही थी थोड़े, जैसे मेथी तोड़ा करो उस तरिया। तो भाई उसमें पानी डाल दिया, नवाया, गर्म पानी कर रखा था डेगची में, वो डाल दिया है। और फिर मैं धोण लागी थी कढ़ाई में, फिर मैंने सोची कढ़ाई में बात ना बने, तो भाई मैंने फिर वापस है ना बाल्टी में डाल लिया सारा कुछ, तो वो दिख नहीं रहा, कोई दिक्कत नहीं। देखो भाई, इसी वीडियोज़ बना पाऊँ, कोशिश करूँगी ज़्यादा अच्छी बनाऊँ। हमारी रसोई भी इस टाइप की है कि मैं अच्छी वीडियो बना नहीं पा रही, कितनी कोशिश कर ली कि किस तरफ सेट करूँ, कुछ समझ नहीं आता, और किस तरफ सेट कर लूँ वीडियो, इस टाइप की बने कुल मिला के। तो भाई, जीने नीचे रसोई ना होया करे, न्यू भी सुनी है। तो भाई जीने नीचे रसोई है मेरी, कोशिश देखो परमात्मा ने चाही तो जल्दी ये घर का थोड़ा सुधार करवावेंगे। तो भाई बाल्टी में तो मैं धो के, फिर पहले मैंने या कढ़ाई धो ली थी अच्छे से एक बार, और फिर मैंने यो धो कर जब डालन लागी, क्योंकि आधे ते ज़्यादा बाल्टी हो रही थी पानी की, तो उसमें बहुत अच्छे से धुल गया था यो सब कुछ। और क्योंकि देखो मेथी पे और पालक पे, इन पे वा डाल कर रही थी ना राख, वा लाग रही थी, इसलिए ज़्यादा सफाई करनी पड़ेगी। और नहीं तो है ना, मतलब थोड़े से पानी में भी बढ़िया धुल जाया करती। और मेरी कुछ आदत है, मैं दो तीन बार ना धोऊँ, इतने मेरे करकराहट महसूस होया करे। तो भाई एक बार धो के दूसरे भी धोणी। और फिर भाई कुल मिला के यही बात थी जो मैं आप सब ने बताणा चाहूँ थी कि भाई बिना बात का जलेवा हो रहा दुनिया के। जब मैं किसे ने कुछ नहीं कहती तो भाई मेरी वीडियोज़ ते किसे के क्यों दिक्कत हो रही है? मेरा फ़ोन, मेरी वीडियोज़ और मेरा परिवार राजी, तो भाई किसे ने कुछ भी कहण का कोई हक नहीं है। तो भाई वीडियोज़ तो मैं न्यू बनाऊँगी। राम राम सारया ने और आप सबका बहुत बहुत धन्यवाद।